जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के दोस्त मेघेश्वर राठिया अउ आप मन के स्वागत हे मोर अपन यूट्यूब चैनल मेघेश्वर राठिया में। तो संगवारी हो, आज मैं ह जात हूँ घिनारा। घिनारा ले मैं अभी वीडियो लेहे जात हूँ कॉमेडी वाला, तो आप मन ला ओकर पूरा प्रोसेस बताहूँ कि मैं अभी जाहूँ अउ वीडियो लेके आहूँ, तो आप मन मोर वीडियो में कंटिन्यू बने रहा। आज मैं आप मन ला पहली बार मैं सुपर एक्सल लूना में राइडिंग करहूँ, त कतना मजा आथे, आप मन वीडियो देखत रहा, कंटिन्यू बने रहा। ये देखो, ये हवय हमर सुपर एक्सल बाइक। चलो चलथन, कतना मजा आथे। Enjoy this my video. चाबी को ऑन करते हैं यहाँ से। चल, चल। चल, चल। अभी मैं निकल चुके हूँ घर से। ये है हमारा घर। करीबन दोस्तों, हमर गांव ले हा 2 किलोमीटर के दूरी म हमर घिनारा बसे हे। आप मन वीडियो ला कंटिन्यू बने रहा। संगवारी हो, अभी हम मन कुछ देर बाद पहुँचने ही वाला हन घिनारा। अभी ये रास्ता से आए हन, पीछे देख सकत हो, अउ हमला ये रास्ता में जाना है। संगवारी हो, आप मन मौसम भी देख सकत हो, बहुत खराब है अभी। संगवारी हो, चलथन डायरेक्ट घिनारा। ये मा जाथे बस्ती, अउ हम अभी जात हन बस स्टैंड साइड। पहुंच चुके हैं अभी घिनारा। ये छोटे वाला राइडिंग करत हे। अभी हम पहुंच चुके हैं घिनारा, मन पीछे देख सकत हो। एला तो जानते हो आप मन। अंधेला है, अभी शाम भी हो गए है, तो आप मन ला पूरा प्रोसेस दिखात हूँ। संगवारी हो, मैं अभी वीडियो लेके अभी घिनारा के ग्राउंड में गए हूँ। अभी शाम के करीबन 7 बजने वाला है शायद। तो मोर वीडियो बहुत जल्दी आप मन ला देखे ला मिल जाही। अउ मैं आगे आप मन ला एक बहुत बड़े इन्फॉर्मेशन देने वाला हूँ अभी घर में जाके। अभी तो मैं घिनारा के ग्राउंड में हूँ, आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। अभी मैं गाड़ी के लाइट ऑन करके मैं वीडियो ला बनात हूँ, तो दिखात हूँ यहाँ के ग्राउंड ला। अभी रोडेच में है, ज़्यादा दूर मत नहीं। ये है यहाँ के ग्राउंड, देख सकत हो। अभी अंधेला है त नहीं दिखत हो इस तरह। ओ देखो है रोड, गाड़ी दिखत है। ये देखो, बहुत अंधेला हो चुके है अभी। पहुंच गए हैं अभी हमारे गांव। ये देखो, ये हवय हमारे गांव के रोड। जाने दे, जाने दे, जाने दे। संगवारी हो, त मैं अभी पहुंच गए हवं घर। त आज के कोई ब्लॉग वीडियो नहीं रहिस, बस आप मन ल मैं एक इन्फॉर्मेशन अभी मैं दूँ। बस मैं वही ला दे खातिर मैं सोचे कि ज़्यादा लंबा थोड़ा वीडियो बनाया जाए, आप मन ला दिखाया जाए। त आप मन ला मैं बतात हूँ कि सबले पहली तो आप सब्बो झन मोर सब्सक्राइबर अउ जतना झन मोर सपोर्टर मन ला बहुत बहुत दिल से धन्यवाद। आप मन मोला अतना ज़्यादा सपोर्ट करथो, आगे बढ़ाथो मोर चैनल ला। त आज आप मन के बदौलत, आप मन के प्यार आशीर्वाद से आज मोर 3000 से थोड़ा ऊपर सब्सक्राइबर हे, अउ आप मन बहुत ज़्यादा मोला सपोर्ट करत हो, ओकर लिए आप मन ला दिल से धन्यवाद। अउ आप मन ला मैं बताना तो ये चाहत रहें कि आज आप मन के बदौलत मा मोर वीडियो के करीबन व्यूज के हिसाब से मोला अच्छा खासा अर्निंग भी हो। संगवारी हो, मोला एला मंगाए मा कम से कम 3 साल के वक्त लगिस हे। काबर कि आप मन जानत हो कि मोर चैनल मा रेगुलर वीडियो तो नहीं आत रहिस। अभी 1 साल हो हे करीबन मोर चैनल मा रेगुलर वीडियो आत रहिस, त मोला अच्छा खासा अर्निंग भी नहीं होत हे। आप मन जानत हो, व्यूज के हिसाब से अर्निंग होथे। त मोर पिन ह हमर पोस्ट ऑफिस म तो नहीं आइस, हमर पोस्ट ऑफिस घिनारा हे। त मोर पिन ह वो कुड़ेकेला पोस्ट ऑफिस म आइस, त वहाँ ले मैं ह लेके आए हूँ। अउ एकर बाद में मोर चैनल म अप्लाई कर भी डाले हूँ। त आप मन एला जानथो कि नहीं, नीचे म कमेंट करके बताओ। अउ आप मन ला कुछ भी यूट्यूब रिलेटेड क्वेश्चन होही त नीचे कमेंट म कर दो। अउ आप मन ला बहुत जल्दी मोर चैनल म कॉमेडी वीडियो देखे ला मिलही। अब के कॉमेडी बहुत थोड़ा लंबा बनाए हन, त आप मन सपोर्ट करहू यार। थोड़ा व्यूज नहीं आत हे मोर चैनल म, पता नहीं का के चलते। त आप मन ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो वीडियो ला, अउ अच्छा लगही त लाइक सब्सक्राइब जरूर करियो। तब तक के लिए मिलथन नेक्स्ट वीडियो म। जय जोहार, जय छत्तीसगढ़।